बेंगलोरात रिसाइड करुवत्ता आसा. ताचे नंतर जगन्नाथ अष्टकमाचे ऑलमोस्ट लास्ट एपिसोड्स जाता आसा. जगन्नाथ अष्टकमा आमगेल्या माताची सातांनी रिसाइड करुवत्ता आसाची. टोटल अष्टकमा नरसिंह कवच जल्लल कुडले. ताचे नंतर हर ग्रेस जननी देवी दासी माताजी तंगेले सेशन चैतन्य महाप्रभूना जगन्नाथपुरींत कसं केल्लें म्हणलें जे सेशन काडुवत्ता आसाची. त्याची आमगेले सेशन कंप्लीट जाता. लोकेशन आहे माम तुम्ही रेडी आस म्हणजे नरसिंह कवच कोरी आता फर्स्ट. तदनंतर आम्ही जगन्नाथ अष्टकम म्हणताची. तुम्ही ऑनलाइन सर्च वा. वय प्रभुजी सांगता वा. जायत ओके. ऐकत आस ना वय. हरे कृष्णा. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री नरसिंह कवचम वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा. सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसंपत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं. ध्यात्वा नरसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं. विवृतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं. लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं. चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुण्डलशोभितं. सरोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं. तप्तकाञ्चनसङ्काशं पीतनिर्मलवाससम्. इन्द्रादिसुरमौलिस्तस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः. विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः. गरुत्मता च विनयास्तूयमानं मुदान्वितं. स्वहृत्कमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत्. नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थसम्भवः. सर्वगोपीस्तम्भवास फालं मे रक्षतु ध्वनिं. नृसिंहो मे दृशो पातु सोमसूर्याग्निलोचनः. स्मृतिं मे पातु नरहरि मुनिवर्य स्तुतिप्रियः. नासा मे सिंहनासस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रियः. सर्वविद्याधिप पातु नृसिंहो रसनां मम. वक्त्रं पातु इन्दुवदनः सदा प्रह्लादवन्दितः. नरसिंह पातु मे कण्ठं स्कन्दो भूभरणान्तकृत्. दिव्यास्त्रशोभितभुजः नरसिंह पातु मे भुजौ. करो मे देववरदो नरसिंह पातु सर्वतः. हृदयं योगिसाध्यश्च निवासं पातु मे हरिः. मध्यं पातु हिरण्याक्ष वक्षकुक्षिविदारणः. नाभिं मे पातु नरहरि स्वनाभि ब्रह्म संस्तुतः. ब्रह्माण्डकोटयकट्यां यस्यासौ पातु मे कटिं. गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्रं गुह्यरूपधृक्. ऊरो मनोभव पातु जानुनी नररूपधृक्. जंगे पातु धराभार हर्ता योऽसौ केसरी. सुरराज्य प्रदापादो पादो मे नरहरीश्वरः. सहस्रशीर्षा पुरुष पातु मे सर्वशस्तनुं. महोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोग्नितः. महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालस्तु नैऋत्रौ. पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः. नृसिंह पातु वायुव्यां सौम्यां भूषण विग्रहः. ईशान्यं पातु भद्रो मे सर्वमंगलदायकः. संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युर्न केसरी. इदं नरसिंह कवचं प्रह्लाद मुखमण्डितं. भक्तिमान्यः पठे नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते. पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुरुपजायते. यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम्. सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्. भूम्यन्तरिक्ष दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं. वृश्चिकोरगसम्भूत विशापहरणं परं. ब्रह्म राक्षस यक्षाणां दूरोत्सारण कारणं. भूर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं.
करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्म सिद्धयः देवासुर मनुष्येषु स्वं स्वमेव जयं लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठे नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठे शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धि प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विनसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वायुर्भिमन्त्र्य च प्राशयेत् यो नरो मन्त्रं नृसिंहध्यानमाचरन् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये च कुक्षिसम्भवाः गर्जन्तं गर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं रोप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि दितितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं घोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं वरन्तं वीक्षन्तं घूर्णयन्तं कर निकर्षते दिव्यसिंहं नमामि इति नरसिंहकवचं सम्पूर्णम्। हरे कृष्णा। हरे कृष्णा प्रभु ఇంకా ధన్యవాదు ನರಸಿಂಹ ಕವಚ ವಜ್ಜಿಲೆಕ ಸಕಲಾಲೆ ಬೆನಿಫಿಟ್ ಆಕತಿರಿ ಆಯ್ಚ ಸಿಚುವೇಶನ್ ಅಂತೂ ನರಸಿಂಹ ದೇವಾಲ ಮಾಗುನ್ ಗೆತ್ತ ಸಚಮಿ ಕೆದ್ನೆ ಕೆದ್ನಾಯ್ की लाइक नमुने जाऊ का केदनाय देवाल उडगासस का कृष्णाल उडगासस का कृष्णाल बगेंतु जप करू जाऊ का चंदायरी आणि तंगेले गुणगान करू जाऊ का म्हणून मी केदने केदनाय मागून घेत असायची आता माताजी त्यांनी श्री जगन्नाथ अष्टकमा सांगू वत असायची त्यांनी तयार झालेला असा ऑलमोस्ट तवळ संगीलवरी जगन्नाथ अष्टकमा काली हेरा पंचमी जाताची यूजुअली पुरी इंतू तजे उत्सव थ्रू आउट इयरस म्हणजेलेरी तजे मेन जावनशील फंक्शन काली कंप्लीट जाता असं तशीच आमगेलंतू ह्या वारांतू जननी माताजी क्लास जातना ऑलमोस्ट आमगेला जगन्नाथ उत्सवाविषय कंप्लीट जाता असं आणि एवची वारो श्रेष्ठ विश्व विप्रसुदामा प्रभुजी सनातन गोस्वामी बघायचे गुरु पौर्णिमा विषय संगवत असायची ताजेवची वारो श्रेष्ठ माधव चरण प्रभु चरडवाल बघेंतु इंपॉर्टन्स ऑफ चिल्ड्रन इन कृष्णा कॉन्शियसनेस विषय संगवत असायची रथयात्रा चरडवाल पेंडिंग असं बालोत्सव चरडवान केलेला ते दुसरं बालोत्सव चरडवाल रथयात्रे वर्चुअल रथयात्रा तुमका घरा घरांतू फळो येता आता माताजी सतंका जगन्नाथ अष्टकम सांगेता ओवर टू यू। हरे कृष्णा प्रभुजी। श्री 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 जगन्नाथ सुभद्र बलभद्र सुदर्शन प्रणाम। देव देव जगन्नाथ प्रपन्नारति विनाशना पाहि मां पुंडलीकाक्ष पतितानां भवसागरे। जय देवी भक्तिदात्री प्रसिद्ध परमेश्वरी जय देवी सुभद्रत्वं सर्वेषां भद्रदायिनी। नमस्ते तु हलग्रामा नमस्ते मुसलायुध नमस्ते रेवती कांत नमस्ते भक्तवत्सला। सुदर्शन महाज्वाला कोटि सूर्य समप्रभा अज्ञानातिमिरान्धानं वैकुंठ पथ प्रदर्शका। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। श्री जगन्नाथाष्टकम। कदाचित् कालिंदी तटवीतिन संगीत कराओ मुदा बिरेनारी वदन कमल स्वादाम पहा। रमा शंभु ब्रह्मा पते गणेशार्चित पतो जगन्नाथ स्वामी नयन पतगामी भवतो
जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतो मे। भुजे सये वेणुं शिरसि शिखिपुच्छं कटितटी दुकूलं नेत्रं ते सहचर कटाक्षं विदधति सदा श्रीमद्वृन्दावन वसति लीला परिचयो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। महाम्बते स्थिरे कनकरुचिरे नीलशिखरे वसन् प्रसादान्तः सहज बलभद्रेण बलिना सुभद्रा मध्यस्थ सकल सुरसेवा वसरदो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। कृपा परावर सजल जलद श्रेणी रुचिरो रमावाणी रामा स्फुरद मल पंखेरुमुखः सुरेन्द्रिराराध्य श्रुति गणशिखा गीता चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। रथारूढो गच्छन् प्रतिमिलन भूदेव पताले स्तुतिर्पादुर्भावं प्रतिपदं सुपन्याकरण्य सदाय दया सिन्धुर्बन्धु सकल जगत सिन्धु सूतया जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। परं ब्रह्म पीडा कुवलय दलोत्फुल्ल नयनो निवासी नीलाद्रौ निहित चरणोऽनन्त शिरसि रसानन्दो राधा सरसवपुरालिङ्गन सुखो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। न वेयाचे राज्यं न च कनकमाणिक्य विभवम् न याचेऽहं रम्यं सकलजनकाम्यां वरवधूं सदा काले काले प्रमथपतिना गीतचरितो हो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। हरत्वं संसारं द्रुततरम् आशारं सुरपते हरत्वं पापानां वितातिम् अपरं यादवपते अहो दीननाथे निहित चरणो निश्चितम् इदम् जगन्नाथ स्वामी नयन
भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पाथगामी भवतु मे। जगन्नाथ कष्टकं पुण्यं यः पठेत् प्रयत शुचि सर्व पाप विशुद्धात्मा विष्णुलोकं स गच्छति। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। हरे कृष्णा धन्यवाद पूरा माताजी सतंक इतली लायक जाऊन जगन्नाथ अष्टकम संगीलास तुम्ही पूरा जणांना कोरनु जगन्नाथाक वेलकम केलेलं असा आता जगन्नाथ वेलकम करू का आमगेलोटो जगन्नाथ हर ग्रेस जननी देवी दासी माताजी लोटो आता आमका चैतन्य महाप्रभुना कशी जगन्नाथपुरी वचून जगन्नाथाला रथयात्रा कशी पळायला म्हणाल आमका समजून दिला। हिज ग्रेस लक्ष्मण प्रभुजीला धर्मपत्नी जाऊन असाची हर ग्रेस जननी माताजी त्यांनी मंगळूर कुडपुकट्टे म्हणाल मंगळूर कुडपुकट्टे म्हणाल देवस्थान नाव त्याला त्या देवस्थानात विग्रह कंची म्हणून निमगायलरी आईच्या टॉपिका विषय जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया भारी चंद जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया तांगे दर्शन पूरो हे वचून नमस्कार घालून देवाला अनुग्रह घेऊन त्यांनी त्या विग्रह तंका अर्च विग्रह तंका सेव करून असची तंगल बामून पायला पुढे तंगल आन्वी अम्मई हिज ग्रेस गोविंद रामदास आणि हर ग्रेस विलासजी माई त्यांनी पूरा देवस्थान सेव करून शिल्याची आणि घरकडे रेग्युलरली सत्संग स्तुति भगवद्गीत वच्चे श्रीमद भागवतम वच्चे असल पूरा ऍक्टिव्हिटीज अंतू सगळ्यांके त्यांनी वाची मात्र नाही मस्त जणांना कसं करता म्हणलं घरकड बसून वाचताची जलेरी बिंगड जण ಆಗ್ತಾ सांगून देऊन त्या मना कोरून देऊन तंकाय कृष्ण भावनामृत अंतू ಒಟ್ಟು ಕೊರ್ಚೆ ಮಾಡಲ್ಲ असले भितर होड कार्य त्यांची तसलंतू मस्त सेव करून अत्ते तुम्ही पळवनस का हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभू तगल पायला हर ग्रेस शुद्ध तत्व माई रुक्मिणी प्रिया माताजी फुल सत्यरूप पूरा जण ಒಟ್ಟು ಮೇಳ್ನು सगळ्यांके कृष्ण भावनामृतात सांगून देऊचे का प्रयत्न करून असची तशी आज आमका हर ग्रेस जननी माताजीला तुकुन चैतन्य महाप्रभू विषयांतू जगन्नाथपुरीच्या बघेंतू ऐकूचे प्रयत्न करूया। जननी माताजी ओवर टू यू। वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। सर्वेश जननी माताजी की जय। भक्ति राघव स्वामी महाराज की जय। जय। हरे कृष्णा ऐकत ना माऊलोचे ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी
वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृतपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिने इति नामिने नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। प्रप्रथम जावनो आव मिगेले गुरु महाराज हंगेले चरण अरविंदाक नमस्कार कोरनु तंगेले आशीर्वाद मगुन घेतस। तशीची संस्थापक आचार्य इस्कॉन संस्थापक आचार्य जावनो अशिले श्रीला भक्ति वेदांत स्वामी प्रभुपाद हंगेले चरण अरविंदाक नमस्कार कोरनु तंगेले आशीर्वाद मगुन घेतस। आणि तशीची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावनो शिले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले जगन्नाथाले आणि तेची जगन्नाथो चैतन्य महाप्रभु जावना इलो या कलियुगांतु तंगले चरण अरविंदाक साष्टांग नमस्कार कोरनो। आजी आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन शिले सत्संग ते चैतन्य महाप्रभुन जगन्नाथ पुरींतु तंगेले लीलीपुरा कशी केलेले हे विषयांतु आमका आजी कशी म्हणू समजून घेऊया। आमका सगळ्याक गोत्तस पैरी सोमारा जगन्नाथाले रथयात्रा जल्लेले सगळ्याने पळोवन सुपुर पुरींतु भारी पुरातन जावन आशिले एक भारतीय उत्सव हे उत्सवा विषय ब्रह्म संहितांतु मागिरी हंगा स्कंद पुराणांतु पद्म पुराणांतु पुराय उल्लेखनस ते देखून अति पुरातन जावन आशिले उत्सव भारी चंद उत्सव सगळ्याने पळोवन सुपुर। आज आम्ही ते पुरींतु महाप्रभुन चैतन्य महाप्रभुन कस केले कशी तंगेले लीलीपुरा तांणी दाखयले म्हणून आम्ही कसं म्हणू पळोवंक घेऊया। कथंचन स्मृतिर्यस्मिन् दुष्करं सुकरं भवेत् विस्मरेत् विपरीतं स्यात् श्री चैतन्यं नमामितम्। अजर तू कसं म्हणल्यारी खंयजेव एक कष्ट कामच म्हणले क्या ते कष्ट काम चैतन्य महाप्रभु उड घास काढले म्हणजे सुखकर जाऊन जात काही दुष्करम सुकरम भवेत तेची सुलभ काम नव्हे कसं लेक महाप्रभु उड घास काढचे जात बा कसं असं तांतू केदनाय करचे विषय नव्हे म्हणून सांगून आम्ही कोरू बाहेर सरनो महाप्रभु उड घास काणी म्हणजे विपरीत जात काही ते सुख जावन आशिल ते काम मस्त कष्ट जात काही तसले महाप्रभुले लीले त्यांनी पुरींतु कसं सकड केले म्हणून आम्ही आजी पळया। आम्ही सकड गौडीय परंपरेचे वैष्णव भक्त जल्लेले देखून विशेष जावन कोणाक हंगा सांग जगतीना आव चैतन्य महाप्रभु साक्षात कृष्ण म्हणून तेची कृष्णदास कविराज गोस्वामीन सांगला चैतन्य चरितामृतम हंतु राधा कृष्ण एक आत्मा दुई करे देह अन्योने विलासे रसी
आस्वादन करे. त्यांनी महाप्रभू इथे आईल म्हणल्यारी 5 वर्ष पुढे हे कलियुगांतू प्रकट जाल्यांती. इत्याक म्हणल्यारी हे कलियुगा जनाक कसं कोरका म्हण गोतना पतित जतस त्यांनी आशेला भितर सुलभ कलियुगांतू उद्धार जावचेक. आम्ही खाली हरील स्मरण हरील नाम कळले पुरो ते देखून त्या कलियुगा धर्म जावन शिले हरेर नाम स्थापन करचेक. तशीची ते म्हणचेक सगळा काही स्प्रेड करोक त्यांनी आयलंती. नवद्वीपांतू त्यांनी प्रकट जाल्यांती. तांगल उद्देशाची कलियुगांत येवचे साक्षात कृष्ण त्यांनी सगळा काही गोत शिलेची अंगा जल्लरी त्यांनी कंची भावा राहिल्यांत म्हणल्यारी राधा राणील भावा राहिल्यांती आणि राधा राणीले बಣ್ण घेऊन आयल्यांती. इत्याक म्हणल्यारी महाप्रभू लेखत काही कृष्ण लेखत काही मिगेल आशिला भितर ओड भक्त गोपीस ते गोपीस आलांती आशिला भितर ओड भक्त राधा राणी. त्या राधा राणी केदनाय मिगेल कित्या राखता मिगेले पूज करचेंतू आनंद पावता. कसल नमुने आनंद ती पावतस तिगेले निमगेले ती ते गुट्ट सोना. तशेलरी तिगेले भावारी आव अनेक शरीर घेवका. तिगेले रंग घेवन येता तिगेले भाव घेवन येता म्हण सांगून तिगेले रंग घेवन आणि तिगेले भाव घेवन साक्षात कृष्णूची हे कलियुगांतू चैतन्य महाप्रभू जावन प्रकट जाता. तशी पुणे जनाक दावाल प्रीती दिव्या प्रेम दिव्या म्हणून ते देखून हे काणयेचे मुख्य उद्देश कसं म्हणल्यारी दावाल वैरी आमगेल प्रीती चोडका. ते देखून तुमगेल पूरा आशीर्वाद म्हाका जाय. आम हे काणी सांगताना थ्रू आउट म्हाका आस्वादन करची ते कृपी करीदवा आणि तुमगेल्यांतू कोणाल्यांते पुणी एद्दी पुणी दावाले प्रीती चोडका म्हणल्याले आशीर्वाद दिवका तुम्ही. खैताय म्हणल्यारी चैतन्य महाप्रभू अंगा नाम जप वांटूक आयल्यांती म्हणून तांगेल जल्मांतू त्यांनी दाखयतसंती. जन्म घेताना त्यांनी चंद्रग्रहणा वेळारी जन्म घेता. त्यांनी चंद्रग्रहणात येसू सांजे वळसरी चंद्रग्रहण सोडलेल ಕೂಡಲೇ पुरातन काळातून भारतांतू कशी क्रम म्हणल्यारी ग्रहण सोडलेल ಕೂಡಲೇ ग्रहण असताना उपास बेसचे त्या वेळाक. तदनंतर ग्रहण सोडलेल वेळाक सकडाने वचून तंतंगे लगी अशिल नाही तू नावचे नताना सगळे दिसू हरे नाम संगचे विंगड कसले काम करू ना शिंचिकी कांचिकी रांदप कसले करू ना मग्गिरी नाव नेवून रांदप सुरू करचे. तशी क्रम अशिल पुढतो आजी काही तशीची तितली कीच जण फॉलो करतांती. ಕೆಲವು जण मात्र नम गणतीला करनांती. जाल्यार शास्त्र प्रकार ते देखून पुरातन कालांतू भारतांतू ते चंद्रग्रहण आईल तेसू आमगेले चैतन्य महाप्रभू तक्का निमाय म्हणून नाव घालतांती. त्या निमाई जल्मा येतानाची जण पुरा ग्रहण सोडली नव्हे म्हणून नैंतू बुडतांती आणि धावाल नाव काढतांती. कृष्णा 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 रामा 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 हरे कृष्णा म्हणून सांगून तंतंगेल ಗೊತ್ತशिल तशी नाव काण धावाल नाव काणू नारायणा नारायणा म्हणून एकदम नैंतू बुडतांती. त्यांना त्या इतर जातीच पुरा येऊन आमगेले धर्मा जनाक खुशाल करतांती. रुक्कारी तयंगा बैसून हे कृष्णा कृष्णा हरे कृष्णा म्हणतांती म्हणून. तशी ते कुशाल करची नेवनार जाल्यारी वाडणे तांगेल तोंडांतू प्रत्येकले लोकांतू प्रत्येकले तोंडारी धावाल नाव येता. आणि त्या चेरडू सान असताना एकदम रडताना धावाल नाव कळेल कुठलं हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे म्हणून सांगेल कुठलं त्या चेरडू रडची रब्बैत काही भारी एक आश्चर्य काही सकड़ा काही
इव हे चेरडू हरे कृष्ण म्हणल्यार कुडल्यान रडचे राबयत न्हू म्हणून तश केलो पण ता लागी घरचे बेलमेनशान पुरा येवन अगूर चेरडाक जागोच कय चिमट कडचे कने रोडच कय आणि हरे कृष्णा म्हणचे कय तेन्ना ते पळोवन जण भारी गमत पावत आशिल्लें ती ते देखून हंतू निस्संदेह म्हणून येता प्रभुले महाप्रभुले अवतारो एक उद्देश जनाले करन नाम जप करोचे आणि ते मुखांतर कृष्णाल वैरी प्रीती पावचे ये एक उद्देश हंगेले ये पंत कलियुग अवतार ಅಂತ आमगेल कृष्णाले म्हणून मना करून घेवका तशीची आमका बाल्य लील सकडांग पळोवचे गतीना इत म्हळ्यार आम्ही आज ही आमगेल विषय कसं म्हळ्यार पुरींतू जगन्नाथ रथयात्रे जातस ते देखून जगन्नाथ पुरींतू पावन हन्नी महाप्रभून कसं सकड लील केले म्हणून आम्ही मना करून घेऊया महाप्रभूक अशी दिसत काय हांव संन्यास घेवका संन्यास घेन जाल्यारी मेगेले उपदेश कोणे सिरियसली घेनांती लोका जण कोण केकल्यान सांगले म्हण तितलेच कितले जण दवाल विषय पर उलयतांती तांणी सिरियसली काडका म्हण जाल्यार हांव संन्यास घेवका म्हणून तांकां मना येत तशीच सकडाले सांगता कय ते नवद्वीपांतू तान प्रति एकले कय ते बेजार जत कय तितले ताई तांणी ते मार्गांतू हरेर नाम संकीर्तन कोरनो नगर संकीर्तन कोरन आशिल्लें तांगल चंद पळोवन तांगलोट जण पर भारी चंद कय चैतन्य महाप्रभू पळोवचेक गरो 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 जावन गौर बಣ್ಣ कय आणि केसू मोदळे केसू ते अंगताय केसू इतले चंद म्हळ्यार भारी चंद कय ते सकड आनी आमकां पळोवचें ना मू केस पुरा आनी काडत मू संन्यास कोरन म्हणून प्रति एकले कय बेजार जत कय नवद्वीपांतू तशीची आनी निमाय कसं करता म्हळ्यार संन्यास दीक्षा घेता केशव भारती म्हणल्यार एक आचार्य लेगी तांणी संन्यास घेतांती तेन्ना संन्यास घेतील कुडले तांणी म्हणटांती म्हाका वृंदावना वचका म्हणटाना आवसू मस्त रडता कय आवसूल नांव सची माता म्हणून ती सची माता सांगता कय तू वृंदावना चमकल्यार ते कालान तू मोबाईल फोन ना कॉन्टॅक्ट करूक मोबाईल अशी फोन जाल्यार ना तशी तू खंय आस म्हणून आमकां कळना ते देखून आनी रानांत तुल्यान वचका वृंदावनांतू तू ते समकटी पावता ते वेळ कळना बाग खत्त मध्यान तू कसं सकड वन्य मृग आस ते देखून आमकां भंय म्हाका भंय जाता म्हाका तू लागीं आसूं का म्हूण सांगता जाल्यार वृंदावना वता वृंदावना वताना कसं जात म्हळ्यार वृंदावना वत नवे म्हूण सांगून चैतन्य महाप्रभू राधाराणी साक्षात राधाराणी भाव घेवन येईल देखून एकदम कृष्णाल नाव काडताना एकदम भावावेशार वचून तेही अंगा पुरा पडता आणि अंगांतू पूरा अष्टभाव लक्षण पूरा येवन वत असताना तेही अंगा पडताना हन्नी कसं करता ती ಒಟ್ಟು नित्यानंद महाप्रभू वत असता त्यांनी कसं करतांती कसं वृंदावना वच्ची नाका म्हूण सांगून हगूर तांकां वाट चुकयतांती आणि हांव खंय वतस हे न्हय कंचे म्हणटाना ते गंगे आसता वय्या यमुनेची म्हणटा तांकां ते भावावेशार कळना आणि नित्यानंद महाप्रभू ते वाटेर चेडू आल्या पुरो सांगता खंय जेवो हन्नी हे मनशान निमगयल्यारी वृंदावना वच्ची वाट वे म्हळ्यार वय वय हे वृंदावना वच्चे वाट म्हूण सांग म्हणून पट्टी सांग म्हूण सांगता ती तशीची त्यांनी वचून अद्वैत आचार्य शांतीपुरांत वचून पावतांती ते तांगेले आम्मय राखून आसता सची माता त्यांना आश्चर्य जाता चैतन्य महाप्रभूक बेजारूय जाता तुम्ही म्हाका वाट चुकयले नवे पट्टी सांगून म्हाका अंग आपून हाडले नवे म्हणून मस्त बेजार पावता ताका सची माता ते सुरांदपणी करून वाटता पुताक आणि सांगता पळयना म्हाका भारीची उस्क जाता तू वृंदावना चमकल्यारी तू एक काम कर का अंग तुकून जगन्नाथपुरी मस्त दूर न्ही एक घराचे दोन्ही कूडशे आणि अंग तुकून जण वतांती ते तुकून जण येतांती तू ते वचका म्हण सांगता तशीची आता कोण वच्चे ಒಟ್ಟು
म्हणताना कोणी नक्का म्हणताना ते 7 दिना ओट वचक जणा दिता म्हणून नित्यानंद प्रभू सांगता. तशी नित्यानंद प्रभू मागीर जगदानंद पंडित दामोदर पंडित पुरा हांगेल ओट वत्तांती वत्ताना वचून वचून वच्चे वाटेरी तांकां साक्षी गोपाल गोपीनाथ म्हणून असं सगळं मस्त देवस्थान मेळटा. माधवेंद्रपुरीले ते काणी त्या पुरा तांणी मना करून घेवन मुखारसून वताना तशीच एक जगन्नाथपुरी पावचक एक 6 मैल असताना कसं जात म्हणल्यार भावावेशारे तपास आणि 6 मैल एक 1000 मैल आशिल्ले वरी दिसता चैतन्य महाप्रभूक. थंयतून एकडना तांणी कपोतेश्वर म्हणून एक शिवाल एक ग्रामस शिवाल देवस्थान असते. खंय जगन्नाथस्की खंय कृष्णस्की थंय लग्गी खंयजलरी पळयात तुमी थंय शिव लग्गी द्वारपालक जावन आसता. विंगड विंगड नावारी हांगा कपोतेश्वर म्हणून एक नावारी एक देवस्थानांतू थंय शिव असता. थंय लागीची भारगी नदी म्हणून थंयतून एक 8 मैल 6 मैल तितलेची ते भारगी नदीन तू नावचेक देवता देवताना ते संन्यास घेतील ते दंडच नव्हे ते दंड महाप्रभू नित्यानंद प्रभूले दिता ते दोरूक. नित्यानंद प्रभू लेखता ते कसले कबा ये दंड साक्षात परम पुरुषोत्तम महाप्रभू आणि उपास तांका दंड जायवे ते संन्यास घेतील तू येस कसले डिव्हिजन्स ते डिव्हिजनांतू कडेरची 4 डिव्हिजन त्या डिव्हिजनांतू हंसा परमहंसा म्हणून कडेरची 3 आणि 4 डिव्हिजन तांतू दंड नाका. सुरवेरची 2 डिव्हिजनांतू दंड जावक हंगेल एक डिव्हिजनांत पडतवे संन्यासाच्या आमगेल महाप्रभू हंक सगळं अगत्यस्वे म्हणून सांगून तांणी कसं करता ते नित्यानंद महाप्रभू ते दंड काणू कट्ट करता 3 कुडको कोरून नैत घालता ते बार्गी नदींतू ते देखून मागिरी ते नदीक दंड भंग नदी म्हणून नाव येता. दंड भंग नदी तशी नाव नाही नंतर मस्त मुखार वताना महाप्रभू निमगयता मेगल दंड काही असं म्हणून त्यांना नित्यानंद प्रभू सांगता दंड ते बेतून गेले तू भावा वेशार येताना तू मेगेल अंगार पडलो म्हणे तू ओटूची ते दंडावेर पडले ती तशी ते दंड कट्ट जाल्ले हांव खंय कितें उड्डयले खंय अस म्हूण मेल्ले निमगो नका म्हाका गोतना म्हणटा. महाप्रभू सांगता म्हाका आशिल्ले आशिल्ले तेवे तुम्ही काढले ते देखून तुम्ही एकामेकाल मागशी येवका मेगेल ओटी येवची नाका मेगेले नाजाल्यार तुम्ही मेगेल मुखार वचूका म्हणून एक बाहेर जावन एक कोपिला वरी दाखयता. एक्चुअली ते महाप्रभूक नी नित्यानंद प्रभूक मात्र गोत ताजे सीक्रेट कसल म्हणून सांगून ते देखून हंगा कृष्णदास कविराज गोस्वामी बरयतांती कोणाले भक्ती फिक्स्ड की महाप्रभू वैरी तांक मात्र लील मना करून घेवचेक साध्य म्हणून तांतू ते कृतींत आसा. तशीची त्यांनी मुखार वता वता ते चक्र पळयता पुरीच चक्र पळयल कुडला उपास बाबा वेशार येता इत म्हणल्यार चक्र पळयल्यार साक्षात दावा पळयले फल कै शास्त्रान सांगला जगन्नाथपुरींतू ते 18 नाळा म्हणस 18 आर्च सस्कैते एक ब्रिजा वेरी थंय पावताना मस्त लग्गी जाता देवस्थानांतू लग्गी जाता ते उपास महाप्रभू का भारी एक आनंद जतके देवस्थाना लग्गी पावल ना आपण म्हणून सांगून तशी त्यांनी देवस्थाना लग्गी पावता ती देवस्थाना लग्गी पावन कसं जात म्हणल्यार ते देवा सकट दर्शन जाता. दर्शन जाल्या नंतर त्यांनी सकाळी पुढे केदनाय भगवंताल दर्शन करचे जगन्नाथाले तदनंतर उपलभोग म्हणून असते. उपलभोग म्हणल्यार दावाक 54 आयटम्स केदनाय नैवेद्य दवरता ते पूर दावाले देवस्थाना वता.
दावस्थान वताना एक भोग मात्र बाहेरी सकाळले दुर्गलतात ताका उपल भोग म्हणतात. त्या उपल भोग जाऊन त्यांनी माग शेवचे त्यांनी रापची जाग काही म्हणल्यारी गंभीरा म्हण एक जागो ते काशी मिश्रा म्हणे कस तो ते गावची राई आले पुरोहित ते पुरोहिताले काशी मिश्राले गरलेगी रपचे ते काशी मिश्राल गरलेगी एक कूडस तका तो काशी मिश्रा कसं करत म्हणारी चैतन्य महाप्रभू तू अंग राब अंग बिलावर केला तुका राबो का म्हणून सांगून ते रबया म्हणून ताने लेखतांती तका गंभीरा म्हणून नाव ते कुडाक हंग कसं जात म्हणारी जगन्नाथपुरी आईल नंतर महाप्रभू सांगता मक्का एक पंत दक्षिण भारताक वचका म्हणून सांगता दक्षिण भारत पूरा एक पंत टूर करून येऊ का यात्रे करून येऊ का म्हणताना महाप्रभू नित्यानंद प्रभू सांगता ना तुगे लोट कोणी पुणे वत्ता मी येता मी तू केकलो पेटोचे जाय ना म्हणताना महाप्रभू सांगता नक्का नक्का येऊचे नका कोणी येऊचे नका एकलो वत्ता म्हणताना नित्यानंद प्रभू सांगता काय नतले तुगेला उदकाचे कमंडल उदकाचे दोरोक मागिरी अवगले हे सगळं दोरोक एक जावकाची चेकलो इथं म्हणल्यार तू जप करत असता वताना तू नंत असता हात दोन्ही वैर करून त्यान कसं सकड पोण गेल्यार तुका कळना ते देखून आम कुस्क जाता म्हणून सांगून एक कृष्णदास म्हणून एक सेवकाक महाप्रभू लोटो दक्षिण भारताचे यात्रेक पटयत तशीची दक्षिण भारत वचून वची वाटेर सुमार काणी अस त्या काणी पुरा यात सांगून बसल्यारी आमका जगन्नाथपुरीन तो महाप्रभून कसं सकड लील केले म्हणून ऐकूचेक उणी पडता वेळू हे देखून ते कूर्मा म्हळ्याला एक गावान तो कूर्मा म्हळ्याला एक ब्राह्मणाक उद्धार करता मागीर एक कुष्ठ धरलेले एक वासुदेव म्हणस ताका हुशार करता तदनंतर तोग्गी येवन ब्राह्मेश्वरपुरा भोवन मागीर वैर येवन पास मागशे येताना तुकारामाक दीक्ष दिता अशी 2 वर्स महाप्रभू खंय अस म्हणून गोतना सकड़ा खंय मस्त बेजार जाता येदवा खंय चमकले हन्नी दोग्गय कसली नामू हंगेल सुद्दी खंय वाट्टेरी वागान की कसले खेळली की आणि काही वांचूनच की कसले गोतना प्रत्येकले काय बेजारू तशी एक दिस सुद्दी मेळता महाप्रभू येतस म्हणून अपास रिटर्न जातस जगन्नाथपुरीक म्हणून सुद्दी मेळता त्या वेळार भारी खुश जाता जणाक तेन्ना येताना अंका राबोक हंगा काशी मिश्राल गरलेगी हंಗ राಯ್ಯಾಕ सुद्दी मेळता तो सार्वभौम भट्टाचार्याला गेनी रमानंद रायला सांगता तुमगेले भारी एक दिव्य पुरुष काही नव्हे महाप्रभू मागके एक पंत कसले दर्शन तुम्ही दिवो का म्हणता जायत जायत कसला की त्यांनी मागशी येऊन ती आता दक्षिणाक यात्रे चमकल्या त्यांनी म्हणता मगिरी येतची सार्वभौम भट्टाचार्य त्यांनी बृहस्पतीला अवतारो कृष्णाले अवतारांतो कोण सकड कृष्णालोटो अशिल की संग जाऊन त्यांनी पुरे अपास महाप्रभून कृष्णाನ महाप्रभू जाऊन येताना प्रत्येकले हंगाय तांका गौरलीला अंते तांका सहाय करूक आणि तांका खुशी करूक तांगलोटो लील खेळूक हंगा बोईंता इलेंती ते पुरे गौर गणोद्देश म्हणून सांगून दीपिका म्हण एक कृत्य सतांतू कोण कशी जाऊन आयलंती म्हणे असं आणि चैतन्य चरितामृतांती तशीची श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हळ्यारी श्रीला प्रभुपादल परमगुरु तन्नी ತಂಗೆಲೆ ಭಾಷೆ ಅಂತೂ कोण सकड तन्नी म्हणून तेवे दित संती भारी चंद ते सकड वाजूक वाचका जल्लेची भारी चंद वत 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 आमका चैतन्य महाप्रभू वैरी प्रीती चढता
कितली म्हणल्यारी निजाम तरी चैतन्य महाप्रभूले एक उडगास काढलाय पुरो खंडितची दोळ्या तुला उद्दा येता या विषय फटी नाही म्हणून तुमका वात्त वता कळता खंडित कळता या विषय. तशीची महाप्रभू सकाळी पुढे तांगेले कशी म्हळ्यारी पुरीन तू सकाळी उठवचे उठवून देवस्थाना वच्चे ते वच्चून हंग कसं सांगला म्हळ्यार वरदार सांगला अरे आयु सांगता महाप्रभू का पळोच्या का म्हाका एक दर्शन देव का म्हणून जायत म्हणून सांगता त्यांनी ते राबले. हंगा चैतन्य महाप्रभू कसं करत म्हळ्यारी सकाळी देवस्थाना वच्चे वच्चून देवाल दर्शन उपलभोग पूरा जात्तची भोग पूरा जात्तची एक पन्नांतू महाप्रसाद घेवचे घेऊन शीदा सिद्ध बकुळा म्हणे जाग असत त्या काही जाग म्हळ्यारी महाप्रभू जगन्नाथपुरी आईलो म्हण कळलेल कुडले कसं जात म्हळ्यारी नवद्वीपाक सुद्धी पेटयतांती. महाप्रभू कसं सांगत म्हळ्यारी नित्यानंद महाप्रभूला गेने इतर भक्तांगेला सांगता तुम्ही मेघलोट पेटयला तो कृष्णदासच पळा काला कृष्णदास म्हणून तो काही प्रयोजन ना तो येवचे ते दक्षिण भारत वचून केरळ ते हंग सकड वचून कंचकी बायलमेनशाला सकड ಒಟ್ಟು वचून ताणे तगले ये कान घेतले भक्त ये पदवी ते देखून ताणे निमगेल ಒಟ್ಟು रापची नका तक वस म्हणून सांग मिगेल दोळे एदूर येवनुक म्हणून सांग म्हणून महाप्रभू कोपतांती. त्यांना कितले म्हणल्यारी इतर भक्त पुरा कसं करता म्हणल्यारी कसं करचे बा एक भक्तान पतित जाताना मी केदनाय वच्चो म्हण सोडू नज्ज हे तत्व मी शिका केदनाय कोणाय मागशी पडल्यारी केदनाय तांकां फॉलो अप करका इत्येक ಏನಂತಿ कसं प्रॉब्लम म्हणून निमगून तांकां अपास तांकां आमी आपून हाडका. म्हाका पुढे आमगेल घरले सत्संग जाताना अन्नान दोन एक वार येनी म्हण जाल्यारी केदनाय सांगो आशिल्ली तीक फोन करी गो हिक फोन करी ती येनी म्हण निमगे क्लासाक हांव लेखची म्हणा यो तंतंगेले फॅमिली म्हणना बा एक दीस येनी जाल्यार इज जल्ले बा म्हणून नाही ते आमी अंतू वाजून आमी मना करून घेवका. कसं म्हळ्यारी कोणाकय पतीत जावचे सोडून नज्ज एक दोन्ही क्लास जेव मिस जाली म्हणजे मागीर उगोर उगोर माय धरता केदनाय दोन्ही तीन क्लास येनी म्हणजे केदनाय अन्नान सांगू आशिल्ले माय हिडदिदे निमगे म्हणून माय धरला तुमका माय येयंती पुरा सोडयंती हे सगळं शाश्वत नाही म्हणून केदनाय फोनार बिश्टोच आशिल्ले तांकां सगळं आठयता. तशीची हे नित्यानंद महाप्रभू कसं करता म्हळ्यारी कशी हांक दोळे एदूर येवची नाका म्हणल्यार हांव कृष्णदासांक महाप्रभूला निमगयतांती तांकां ताका तशी जाल्यार आमी नवद्वीपांत पेटोवंतवे जगन्नाथाल प्रसाद घेवन पेटयतांती आनी तुम्ही हांगा येयल सुद्द दितो ते दिवो म्हणून पेटोववे म्हणटा कसं जाल्यार करी ती हांव कसले काही उरलयना म्हाका तागेले सुद्दी आयकूत नाका म्हणून सांगता महाप्रभू. तशी ते कृष्णदासाक प्रसाद दिवन ते नवद्वीपा वचून सची माताले दिय प्रसाद आणि देव साक्षात हांगा जगन्नाथपुरी आयला आणि तांकां पुरा हांगा आव्हान दिला म्हणून सांग सकळाने येवका के रथयात्रेक म्हणून तांकां सांगून पेटयता. तशीची तो उद्धार जाता देवान येईल विषय देवाला आम्हाला सांगल्यारी मागीर ताका सोण घालतव देव ते देखून आमी कोणाकय पतीत जावचे सोडून खंयचेय डिवोटीसान मागशे पडल्यारी तांकां पतीत जावचे आमी दिसता म्हण जाल्यार अपास अपास तांकां लागीं करून घेवका. हांगा एक डिवोटी सेवचे सूर जाता सुद्दी पावता सची माता खुशी जाता सकडे हगोर हगोर हरिदास ठाकूर येता रूप गोस्वामी सनातन गोस्वामी मागीर श्रीवास ठाकूर एक येवन महाप्रभूक येवन पाय धरून पाय पडून संदर्शन करतांती. तेन्ना दर्शन पावताना प्रती एकलेके इंडिव्हिज्युअली चैतन्य महाप्रभू कसं करता प्रती एकलेके तांकां माळ घालता दवाले आणि फोटोवन धरता. सकड आमी पळोवंक गेल्ले भगवंतान प्रती एकल्याचे प्रीती करचे कितले वेळ पळय भगवंता लागी ते देखून हरिदास ठाकुराक एक सिद्ध बकुला आता सांगितले सिद्ध बकुला म्हणून एक जाग आसा एक बकुळा रूख ते ताजी मुळान तो एक साने कुटीर घालून
ते राबोक दिता हरिदास ठाकूराक इति म्हळ्यारी हरिदास ठाकूर जल्मारीची यवन म्हळ्यारी मुस्लिम ते देखून तांका बित्तेरी रीगना देवस्थानाचे ते देखून तांका थंय वचून दर्शन दिता महाप्रभुकनी चैतन्य महाप्रभुकनी जगन्नाथक व्यत्यास ना यमना करून घेवका आम्ही ये वासुदेव घोषान तंगले पद बरयला वासुदेव घोष बोले कोरी जोड हात जय गौर से कृष्ण से जगन्नाथ जय जय जगन्नाथ सचिर नंदन त्रिभुवन कोरे जार चरण वंदन वासुदेव घोषान सांगला साक्षात कृष्ण कोण द्वापर युगांतू आईला की कृष्ण जावनो तोची जगन्नाथो तोची गौरा म्हळ्यारी आमगे चैतन्य महाप्रभू अनेक नाम गौरांगा ते देखून हरिदास ठाकूराक आणि रूप गोस्वामी कनी सनातन गोस्वामी तन्नी जन्मना कर्नाटकातून आमगेले गौड सारस्वत ब्राह्मण्स तन्नी जल्लरी बेंगाल वचून ते बंगाल अंतू मुस्लिम रायाले गवर्नर जावन तन्नी काम करतांती धबीर कासा आणि साखर मल्लिका म्हणून तंगल नाव तंका रायान घालचे मुस्लिम रायान ते देखून मुस्लिम आले मुळ अंतू काम केलेले देखून तंका जाती तुकून बहिष्कार केलेला वरीची तंकाय देवस्थान रीगना ते देखून तन्नी थंय दोग जण हरिदास ठाकूरा लोटू ते सिद्ध बकुळांतू रप्तांती चैतन्य महाप्रभून सकाळी देवस्थाना वच्चे दावाल दर्शन घेवचे आणि प्रसाद घेवन साक्षात जगन्नाथ तो हंक ते वच्चू जायना जलरी तन्नी ते आनंद पावतशिलंती भक्तांगले असोसिएशन आणि साक्षात जगन्नाथ आमगेले ಕೂಡ ಎತ್ತಶಿಲಂತಿ आणि चैतन्य महाप्रभू हंगल ಕೂಡ बेसून जप करतशिलंती आणि तंका तेग जणकी तंगले हत्तान वाणू प्रसाद खावयतशिलंती तितली नमने प्रीती करतशिले चैतन्य महाप्रभू हंगल तेग जणकी त्यांना ते चैतन्य महाप्रभूक रब्बूक काशी मिश्राल घर अंतू गंभीरा म्हणून ಕೂಡ ಅಂತೂ ತಂಕದಿಲ್ಲ ಗಂಭೀರ ಮಳರಿ ತೆಕ್ತೆ ಕೂಡ ನಾವ್ಗಲ್ಲ ಮಳರಿ ಗಂಭೀರ ಮಳರಿ ಇಂಟೆನ್ಸ್ म्हणतांती सिरियस तीव्र जावनशीलते विरह त्यांनी अनुभव करतशिलंती त्यांनी राधेल भाव घेऊन येईल न राधेन केदनाय कृष्ण काही आज काही मिळताल हो कितल वेळ जल्ली येवचे खंय चमकला म्हणून येच तिगल मनांतू भाव इत्ते मक पळोचे हांव कितले वेळ जाले श्रृंगार करून बेसचे खंय असतो कृष्ण खंय चमकला विंगड जणाले चमकलावे चंद्रावलीले चमकलावे विरजाले चमकलावे खंय बा खंय चमकला म्हणून येच तिका ते भाव आशिल नवे तेची इंटेन्स मूड ऑफ सेपरेशन विरह भाव घेऊन त्यांनी आशिलंती ते देखून मस्त रडतशिलंती चैतन्य महाप्रभू तत्तवळी रडतशिलंती ಕೆಲವೊಂದು ಜೋರು ಹಸ್ತಶಿಲಂತಿ ಮಗಿರ್ ಕೆಲವೊಂದು ತಂಗಲ ಮತ್ತೆ ವಚನು ಒಳತೆ ದಡ್ಡೈತಶಿಲಂತ ಕೈತೆ ಗಂಭೀರ ಮಳಲೆ ते कुडाचे ते देखून ते कुडाक गंभीर म्हणून नाव मेळला ಕೆಲವೊಂದು तन्नी भावावेश रेताना सगळे आंग कडकडतशील कೈ तंका मागिरी आंग पुरा हुम्मेतशील कೈ मागिरी रगत येतशील कೈ आणि ಕೆಲವೊಂದು बो चुकून पडल्यारी कितलताय म्हणल्यारी विश्वरूप प्रभूजी लेक पुरी यात्रा सिरीज म्हणून आसा ते ऐकलेला मग त्यांनी त्या गंभीरा कूडा ಅಂತ बेसूनची लेक्चर दिता आशिलंती ते तंतू ते विश्वरूप प्रभूजीन सांगिले
कितले ताय म्हळ्यार चैतन्य महाप्रभू केलो पंत ते भायर पडत आशिल्ले काही भावावेशार जाल्ले देखून ऍक्च्युअली महाप्रभू 6.7 आशिल्ले काही तांणी पडताना तांगेला हड्ड एडे तुकून 8 इंच जॉइंट्साचे एडेंतू 8 इंच व्यत्यास येऊन तांणी दिग जावन पडताना कसले 9 फीट दिसत आशिल्ले काही तितले 9 फीट जात आशिल्ले काही तांणी ते देखून तांकां गंभीरांतू तांगेले भक्त पुरा राखता आशिल्ले काही भायर वचना तशी काही समुद्र लग्गी समुद्रात चमकल्यारी काही जाल्यार सिंहद्वारा लगी राखू जण काही तांकां भावावेशार कसं जत म्हणून सांगू जायना म्हणून ते देखून ते सकड तितले भाव येवचे देखून ते तांकां कुडाक गंभीरा म्हणून नाम. तशीची रथयात्रे सूर जाता रथयात्रा सूर जाताना महाप्रभू कसं करता म्हळ्यार तांगेल भक्ता पुरा आपून व्हरून ते गुंडीच्या मंदिर असना ते पुरा आमी क्लीन करूया म्हणून सांगून तांणी पुरा ते मार्जन करता की कशी आमगेल्या शिक्षाष्टकांत गुरु अष्टकांत सांगता आमी श्री विग्रहाराधन नित्य नाना शृंगार तन मंदिर मार्जनादो गुरुन शिकोचे मंदिर पुरा मार्जन करू का तशी चैतन्य महाप्रभू गुंडीच्या आपून वरून तागेल भक्तांक पुरा मार्जन करत काही पुरा उद्दा घालून कंप्लीट क्लीन करत काही आणि सांगत काही कोण कितली चड कोयर ಒಟ್ಟು करता तांगेल मन तितली परिशुद्ध जाता तांगेल अंतकरण तितली क्लीन जाता म्हणून वापस वापस 1-2 पण नाही काही 4-5 लेवल ऑफ क्लिनिंग जात काही क्लीन करून दवरून तुम्ही पुरा भारी परिशुद्ध जाल्यांती हे काम करून म्हणून सांगून आमका हे लील येतो आम्ही कसं मना करून घेऊयात म्हळ्यार खंयचे सर्विस दावाले एक दावाला 5 गसची जेवो आणि भक्तांक गेले उष्टी काडची जेवो खंयची एक सर्विस प्रत्येक दिव्य जावन आशिल्ली सर्विस हे सर्विस सान अयो तांणी पुरा भजनांत बसले ती म्हाका मात्रांक रांदप करचें ना 5 गसू घालला तशी लेखूक ना प्रत्येक सर्विस दावालांतू एक दावाल प्रीती पावची कितेरी आम्ही परिशुद्ध जावचे कितेरी करचे म्हणून दावाल प्रीती कितेर करचे म्हळ्यार भावनेरी आम्ही ते सर्विस करका आम्ही भक्ती म्हळ्यार कसले काली आमकां कसं मेळटा म्हळ्यार आम्ही पळोवचे न्ही आम्ही धावा कशी खुशी करचे हे आमगेले इंटेन्शन इन्नर डिझायर कसं जावका आम्ही धावा कशी करचे खंयची काम करताना आम्ही 1 मिनिट बसून आलोचन करका हांव करताना कृष्णा खुश जातवे कृष्णा खुश जातवे सही गुरु खुश जातवे तांगेल दोग जाणारे तोंडारी एक हास येयलवे मिगेले सर्विस करता मिगेले कामांतू तितले पुर दवा तितले पुरो म्हणून हे आमगेले मना उद्देश जावका तशी गुंडीच्या मार्जन मंदिर पुरा मार्जन जाता क्लिनिंग सकट जाताची रथयात्रा सूर जावचे जाता हंगा रायू एकदम सांगता सार्वभौमालगी म्हाका एक महाप्रभूल दर्शन करूक तुम्ही विलावर करका म्हणून त्यांनी सार्वभौम भट्टाचार्य कसं करता म्हळ्यार त्यांनी वचन चैतन्य महाप्रभूला सांगता ती अशी रायू तागेल नाम प्रतापरुद्र म्हणून रायू प्रतापरुद्र तुका पळोवचेक दर्शन मेळचे कितेरी इच्छे करतस एक पण तुम्ही दर्शन दिव का म्हणताना चैतन्य महाप्रभू सांगता ते मात्र सांगू नको म्हाका इथं म्हळ्यार एक संन्यासीक रय्याक आणि बालमनशाक पुरा पळोवचे येची ना कसले अधिकार ना इथे म्हळ्यार राय जावन पुरो जाल्यार तागेल मनांत आपण रायू म्हळ्यार पळय ते भावने आशिल्ले देखून तागेल येदूर आमकां वच्चेची ना म्हूण सांगून सांगता एक रय्याक एक संन्यासीन मेळची म्हळ्यार ते 20 पिलेले बरी म्हणून चैतन्य महाप्रभू उत्तर दिता ते देखून म्हाका मात्र सांगू नका त्या रायाक दर्शन दी म्हणून सांगून सांगता कसं करचे बा म्हणताना रायो गो रमानंद रायाक धरता
रमानंदरायाला सांगता एकच सांग मिगेल विषय कशी पुण्यातल्या हा जीव काण घेत म्हणून सांग मिगेल जन्म हा मनुष्य जन्म घेऊन प्रेज ज्यांना एक पण पुणे तांगल दर्शन मेळ जाल्यारी म्हणून सांगताना रामानंदराय वचन सांगता हाव त्यांनी गव्हर्नर जाऊन आशिल्ले त्या रैयाले मिनिस्टर जाऊन त्यांनी सांगता त्या रामानंदराय हाव तुगेल सेवे करचे की तरी त्या रैयालेगी लीव निमगैले तक त्यांनी जायत तू वस मेगल कामा तुका नाव तुका उप्पीक दिता म्हणून सांगून सांबोळ एकट्ट कर निमगेले तितली चांगर आयतो तितली तुमका आदर करता ताका आणि ताण सांगला तुगेल दर्शन जा जाल्यार खंडित तो शरीर त्याग करत काही म्हणून सांगला म्हणताना महाप्रभू सांगता एक काम करूया तशेल्यार त्या रायाले पुत्ता आपण अडियंती राया एक बापसूक रेप्रेझेंट करता एक पूत ते देखून पुत्ता दर्शन दिल्यार बापसू काही खुश जाता म्हणून सांगून पुत्ताक दर्शन दिता आणि पुत्ताक आईल कुडले तका फुटोवन धरता तो कळो जावन अस अंगा पुरा भांगर वांकी मागीर पितांबर पुरा घालून येता तो नाम पुरा हे करून वैष्णव नाम तिलक पुरा करून येताना महाप्रभू ताक पळयल कुडल्या कृष्णाल उडगास येता आणि फुटोवन धरता ताका आणि सांगता तुगेला अन्ना प्रसाद दी आणि तू सदय म्हाका पळोवचें यो म्हणून सांगता तशी ताका आशीर्वाद दिता ते आशीर्वाद आणि ते महाप्रभूले अंगसंग मेळ न्हू तो तागेल नावत म्हाका उडगास येना तो दावाले प्रेम उद्भव जाता तागेल्या हृदयांतू आणि तो नांदता कृष्णा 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 म्हणून त्या शरीर पळयल कुडले महाप्रभूले तितले इत म्हळ्यार कोणेय जावो महाप्रभून एक पंता एक शी भोवतान एक दोबी असता दोबीले सांगता तुवे राम नाम काढी हरे कृष्ण महामंत्र जप करका म्हणताना तो सांगता म्हाका पुरसोती ना म्हाका मिगेले ते सांगून बसल्यार मिगेले जीवन वचका नवे म्हणताना महाप्रभू ताका सांग तू म्हणून सांगून फोटोवन धरले कुडले तागेले तुय प्रेम उद्भव जाता ते देखून महाप्रभू कशी म्हणल्यार पात्र अपात्रे नाही विचार नाही देखे स्थान अस्तान स्थान पळेल ना अस्थान म्हणून पळेल म्हण ना पात्र जावो अपात्र जावो कुपात्र जावो जगाई मदायल काणी तुम सकडागे गोतस ते नमने पाप केलेले जीव त्यांनी मनो स्मृतीन तू कसं सकड पापस म्हणून त्यांनी पळोच काही पळोवन हो एक पाप आम्ही करनी रे हे आम्ही करूया म्हणून तशी त्यांनी करतील खंयचे पाप ना तसल जगाय मदायक उद्धार केलेले चैतन्य महाप्रभू त्यांनी आपल्याला कुडले ते प्रताप वृद्धाले पुत्ताक कृष्ण प्रेम वाढता आणि तशीच बापसूक वचून ते प्रसाद दिता आणि त्या चैतन्य जगन्नाथाले अवंगल्याचे एक गमचा असता ते गमच्यानी एक बैरासा कुडको ते बापसू दिता महाप्रभून दिलेले म्हणून आणि पुत्ता पळयल कुडले राह्या काही तशीची प्रेम उद्भव जाता तशीची हंगा रथयात्रा सूर जाताना रथयात्रा ताणताना एक आश्चर्य जाता कसं म्हळ्यार महाप्रभू त्या रथार ಒಟ್ಟು ನಂತಸ್ತಾ 7 कीर्तनेचे पार्टी केला ते 7 कीर्तनाचे गुंपई दावाली दूर रथ ताणताना नांताना कसं जात म्हळ्यार महाप्रभू मध्ये रब्बू नंता तितले चंद करून साक्षात कृष्ण नंताना ताजे ते वर्णन आणि अगती ना कोणाके तितले चंद करून ते तितले दीग जावन गरोची तितले ते एक महाप्रभू नंताना इतले चंद दिसत म्हळ्यार काही वयर तुकून रायू महाप्रभू प्रताप रुद्र महाप्रभू नांची पळयत काही ताका कशी दिसत म्हळ्यार महाप्रभू नंताना त्या 7 गुंपांते 7 महाप्रभू प्रत्येक मध्यंतू रब्बून रास लीलांतू कशी प्रत्येक गुंपांती कृष्ण शिलो तशीची प्रत्येक गुंपांती महाप्रभू आस म्हणून ताका सम दिसत काही आणि ते कीर्तन करतल जना काही तशीची
महाप्रभू आमकां पळोवन नांतस आमगेलो टू नांतस म्हूण सांगून तांकां फील जातकय प्रत्येकले म्हाका पळोवन नांतस महाप्रभू म्हूण सांगून प्रत्येकले खूश पावता काय मेगेल योगी आहे महाप्रभू मेगेलो टू नांतस म्हूण सांगून थंय स्वरूप दामोदर मस्त श्लोकू भजने पुरा म्हणतकय ते भजने अर्थ पुरा पळयल्यार कोणाकय अर्थ जाणाकय जाल्यार महाप्रभू कनी स्वरूप दामोदर प्रभूक मात्र अर्थ जातकय आणि रथ ताणताना कसं जात म्हळ्यार महाप्रभू एकदम भावा वेशारी मागशे पडतकय रथाचे मागशे पडलेले कुडले रथ रापतकय मुखारी वचनाकय अपास महाप्रभू नंचन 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 हे दोऱ्याताना रथ घोर मुखार येवचं सुरजतकय अपास तशी भावा वैशार वचन मागशे येताना रथ रापतकय अशी तांगेल मध्ये एक जगन्नाथ आल्यानी महाप्रभूल मध्ये एक कॉम्पिटिशन कय कोण कोणाक मुखार सुचे म्हणून इत म्हळ्यार हांगा कसं मना करून घेवका म्हळ्यार महाप्रभू राधा राणी भावा वेशारस राधा राणी हांगा ते चैतन्य महाप्रभू हांगा जगन्नाथ साक्षात कृष्ण राधा राणीन कसं केला म्हळ्यार कृष्णाक आपून वरचिकय हांगा कुरुक्षेत्रांतू सूर्यग्रहण येताना राधा राणी येतकय राधा राणी येवन कृष्ण त्यांना राय जावन आसतना रथ अर्बेस्ताना राधा राणी लेखतकय आपण हाका वृंदावना व्हरता म्हूण सांगून ताका तिगेल हृदया भितरी ताणतकय ते फर्स्ट रथ यात्रे ते हृदयांत तांडून आपण वृंदावना व्हरता मिगेले प्रत्येकले मन आनी हृदय म्हळ्यार एकची जाल्यार मिगेल मन आनी वृंदावन एकची हांव मिगेल मनांत तांडून हाडता म्हळ्यार तशी प्रतीकरण करून प्रतीती तसले प्रतीती ती ते रथ ताणता तशीची हांगा चैतन्य महाप्रभू लेखतकय हांव राधेल भाव घेवन आयला नवे हांगा साक्षात कृष्ण स तू येतवे की तू वृंदावना जना पुरा विसरलावे म्हूण पळयता म्हूण सांगून चैतन्य महाप्रभून मागशे वचन रापील कुडले कृष्ण मुखार वचनाकय इत म्हळ्यार ताका ताण मुखार वचका जाल्यार ते राधेले भाव ते एक्स्टेसी ना जाल्यार ताका मुखार वच्चे जायना राधेल भाव ना जाल्यार तशी तू वृंदावना जना विसरलावे ये कसले पुरी कुरुक्षेत्र गुंडीच्या देवस्थान वृंदावन म्हूण लेखता सामा तशी तुका हांव वृंदावन आपून व्हरता येतवे तू आमकां विसरलावे म्हळ्यार भावनेरी तशी एक चेक करचे म्हणटा का एग्जामिन करचेक एक लील खेळतकय चैतन्य महाप्रभू तो साक्षात राधेल भाव तो मागशी वताना तो रापता अपास मुखार येताना हे सकड प्रताप रुद्र वयर तुकून पळयतकय इत्याक म्हळ्यार ताका ते दृश्य इथे दिसता म्हळ्यार हांगा कृष्णदास कविराज गोस्वामी बरयता तो तितले नम्रतकय विनम्र जावन आसतकय तो विनम्र जाल्यार देखून विनम्र जणाक मात्र दावान तागेल दर्शन दिवचे ते आमगेले अंतकरण शुद्ध असले मात्र ते विनम्र जावचे साध्य मी विनम्र जाल्यार मात्र दावा पळोवचे ते इच्छे आमगेले हृदय अंतरंगांतू उद्भव जावचे म्हणून हांगा आमी मना करून घेवका तशीची चैतन्य महाप्रभू सांगतकय हांव राधे दवा तू कृष्ण जाल्यार आजी तू गोडेरी अस्तिरी पुरा बेसला तुगेल सुत्तू अस्तीस तुगेल सुत्तू गोडस रथार बेसला तू हांगा पुरा जणाल गुंपस म्हाका अब कांय खुश जायना हांवनी हांवें तेच राधे तू तेच कृष्ण हांवनी तू मेळटाना वृंदावनांत ते सन्न गुंप आशिल्ले जड्डाचे मागीर कुंज आशिल्ले कुंजवन आशिल्ले मागीर ते की म्हूण रडचे चिलिपिली रडचे पक्षी आशिल्ले मागीर मोमूस आशिल्ले मागीर कुरवाय आशिल्ले आमगेले सुत्त गुंचेक ते सकड हांगा ना हांगा इतले जणाल मध्येन तू म्हाका ते थंय मेळ्ळेले ते आनंद सागराचे एक ड्रॉप थंय म्हाका हांगा मेळूं सादिना यो मिगेल हृदयांत यो मिगेल वृंदावन यो म्हूण सांगून
ते एक भावारी महाप्रभू ते रताक गुर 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 मुखारी तेगेले प्रेम म्हणलेले ते धोरांतू तांडून वोर्न गुंडीच्या मंदिरात आहे वर्त काही भारी चंद काही रथयात्रे तशी रथयात्रा पुरा झाल्यानंतर अपास सकडे चैतन्य महाप्रभू का मेळू का ತಂಗೆಲೆ ಗಂಭೀರ ಕೂಡ ಎತ್ತಾಕೈ सकडे ಒಟ್ಟು ಮೇಳನಂತರ ते चातुर्मास ते रथयात्रे जत्तची चातुर्मास भारी गम्मतेरी किती नमन उत्सव काही चातुर्मास अंतू राधाष्टमी बलराम पौर्णिमा मागिरी गोपाष्टमी राधाष्टमी मागिरी विजयदशमी हे सगळं मस्त दीपावली हे सगळं उत्सव भारी गमतेरी महाप्रभू लोटो ते नवद्वीप जण मागिरी भक्त पूरा भारी गम्मतेरी आस्वादन करता काही ते राय्यान पूरा जना काही तंतंग जाव नमने रापची विलावरी मागिर तंक जाव कजलेले महा जगन्नाथाल प्रसाद विलावरी खाऊचे कसले उणीना रब्बू कसले भारी गम्मत काही 4 महिनो महाप्रभू लोटो ते भक्तांक हरी कथे मागिरी हरी कीर्तन सत्संग पुरा भारी गम्मत गम्मत काही तशीची असं जात म्हळ्यारी हन्नी चैतन्य महाप्रभू 4 महिने झाल्यानंतर चातुर्मास झाल्यानंतर एक दिवसू नित्यानंद महाप्रभू लोटो चिक्केची उल्लैता काही गुट्टारी कसं म्हणून कळना काही कोणा काही तदनंतर महाप्रभू बाहेर येऊन सांगत काही कसं म्हणल्यारी आता 4 महिने गम्मत झाले आमका आता तुम्ही सकडाने नवद्वीपाक बाहेर सोडून वचू का म्हणून मस्त दुःख जग काही सकडा काही ते दुःख सांगून प्रयोजन आमका कृष्ण साक्षात कृष्ण ओटू असून 4 महिनो तक सोन वचका मला कितले बेजार जाताले तशीची तांकाय मस्त दुःख जात काही सांगता काही घरले वचून 8 महिनो तुम्ही तुमगेले घरचे काम आणि कुटुंब ते हे पुरा पळो का आणि वापस अनेक 8 महिन्यानंतर अनेक वर्ष वापस रथयात्रेक तुम्ही येऊ का म्हणून सांगत काही तशीची त्यांनी वत्ताना कसं करता म्हणल्यारी प्रति एकला काही काम दित काही महाप्रभू कितले म्हणल्यारी कितले म्हणल्यारी कोणाक सार्वभौम भट्टाचार्याक सांगत काही सार्वभौम भट्टाचार्यने नित्यानंद महाप्रभू सांगत काही तू नवद्वीप वचका नवद्वीप वचनो ते वचनो ये मिगेले मेसेजेस स्प्रेड करका हरिनाम तू वांटका सकड़ा काही म्हणून सांगत काही मागिरी सनातन गोस्वामी का रूपा गोस्वामी का तुम्ही वृंदावन वचका म्हणता काही श्रीवास ठाकुरा सांगत काही तू तुगेले गावा वचनो नंगल गावा नावा विंगड कसं किया ससान गावा तेंची लग्गीची ते तू वचनो कसा करका म्हणल्यारी ते तू कीर्तन करका कुमारहट्ट ಅಂತ वचनो तू कीर्तन करका तू कीर्तन करताना तू लेखू नका तू एकलो कीर्तन करतस म्हणून हांवें ते अस खंडित तुका केलो दीस हांव दिसता म्हणून सांगता महाप्रभू प्रति एकल्याके मस्त बेजार जाता इथे म्हणल्यारी संन्यास घेवन जत्ताची महाप्रभू ಒಟ್ಟುची 48 वर्ष आशिल्लेंती हे ऐहिक लीलेंत हंगा तंतू सुरवेरचे 24 इयर्स नवद्वीप जाता ತಂಗೆಲೆ मग्गिरचे 24 इयर्स अंतू 18 इयर्स त्यांनी हंगा जगन्नाथपुरींतू राबून लील करतांती मग्गिरी ते भार कडेरची भार वर्षा त्या लीलेक अंत्य लीला म्हणतांती जगन्नाथपुरींतू केल्या लीलेक मध्य लीला म्हणतांती आणि सुरवेरची ते 24 इयर्स त्यांनी नवद्वीपांत बाल्य लीला केलेले ते सकड यौवन लीले ते सकड आदि लीला म्हणून वांट घालला कृष्णदास कविराज गोस्वामीन तशी आणि तांका कितले तेमितन त्यांनी बेजार केलेले हन्नी संन्यास घेताना आणि संन्यास घेतील नंतर महाप्रभू मागिरी
नवद्वीप चमकलना आमगेले राम श्रीरामचंद्र वनवास केल्लेरी 14 वर्ष केलं नंतर वापस मागशी येऊन अयोध्यांत येऊन राय जललस कृष्ण जलरी तशीची द्वापर युगांतू मथुरा आणि वृंदावन सोडल्यानंतर द्वारका वचून राय जललस आणि मागीर सूर्यग्रहणा वेळारी तांक वापस व्रजवासीस पूरा वापस तांक दर्शन दिलेलस जाल्यारी चैतन्य महाप्रभू मात्र मागशी वच्चनी नवद्वीपाक ते देखून तांका मस्त बेजार जाता जाल्यार देव प्रत्येकलके पर्सनली आपोवन अद्वैताचार्य सांगता तू कीर्तन श्रीवास ठाकूर सांगता तू हे कोरका कीर्तन कोरका कुमार हट्टांत वचून कीर्तन करताना हांव ते अस साक्षात अस म्हणटा मागीर मिगेले अम्माक सांगता मिगेले अम्माक गे एक जगन्नाथाल प्रसाद आणि जगन्नाथाले एक अवंगले कुडको पेटयता जगन्नाथाला अंगार घालेला अवंगले कुडको रेशमी अवंगले घालून सांगता अम्माला सांगता हांव थंयच बेजार करून जे म्हणून सांगून मस्त अम्मा उगळसिता आणि सांगता महाप्रभू हांव बदजलरी एक पिस्सोची इत म्हळ्यार मेगेला अम्मान म्हाका तितली मोग केला जाल्यार हांव तिका सोण येयली तिका पाप बामूण ना सान प्रायर गेल्लो मागीर मालगड पोतान संन्यास घेतले जाल्यार हांव ओट्ट सुका म्हूण तिने म्हाका एक वार्टी केले एक चंद चेले लोटो जाल्यार हांव तिका सोण येयलो मेगेल इतलो व्हड क्रेजी कोणच म्हूण सांगता महाप्रभू हांव तिका कसले पळोवन घेतिल ना म्हणून ते सांगताना तांगेले मात्र भक्त दिसता ते देखून हे संसारांत तो आशिल्ले भितर व्हड मात्र भक्त शिरोमणी म्हूण येता मात्र भक्त शिरोमणी काय महाप्रभू ते तांणी सांगता ती हांव सुख सांगता हांव तिगेले केन्नाय आस तिगलोट्टू इत्याक म्हळ्यार तिका हे एक संदर्भ तिगेल्यागी विवरसिलरी तिका खंडित जाता हांवें सांगिल्लें उत्तर सत्य म्हणून कसं म्हळ्यार तिगेले सांगता फुडलेचे विजयादशमीक तिणे एक पंता मस्त बग करून दावाले दूर दवरलेले गोपाले दूर सालिग्राम गोपाल अस बालगोपाल अस आमगेल घरलेगी ते बालगोपाले दूर दवरताना हांव थंय विचित्र एक रितीर थंय प्रत्यक्ष जावन तीन दवरलेले पुराय भोग हांव चंद करून खेळ्ळे आणि ते तीन दवरलेले भोग प्रत्येक आयटम महाप्रभू सांगता तीन कसं सकट दवरलेले वड ते हे पुरा कसं सारो मागीर केळ्या उपकारी पुरा सांगता कसं दवरलेले पुरा सांगता म्हाका प्रिती आशिल्ली पुरा तीन करून दवरला ते पुरा हांव खेळला हे आवसुला सांगल्यार तिका नमगण येता हांव ते आस म्हणून आणि ती बेजार पावना म्हणटा आणि तिणे कितली म्हणल्यार ती ते कटोरीन पुरा खाली पळोवन ती लेखता काय अಯ್ಯೋ हांव खंय खंय आलोचन करून हाणीवे प्रसादो खाली आयदन हाडलीवे कसो विशयो म्हूण सांगून भितर वचून पळयत खंय भितर वचून पळयता थंय ना खंय एक पंत पळोवच्या वताना तेन्ना लेखता काय हांव हाडला दिसता म्हणून मागीर खंय गेला बाय सकड म्हूण लेखताना ती लेखता खंय खंयचे एक सुणेन की कोणें येवन खेळ्ळी की मृगांच्या येवन खेळ्ळी की हांव खंय खंय आलोचना रचना मिगेल पुत्ताले अशें सकड आलोचन करता खंय ती ताका तिगेला सांगता हांवच येवन खेळलेले म्हूण सांगता मागीर ती तिगेले सेवक असं ईशान म्हणून ताका सांगता कसं म्हूण पळय म्हणून ते सकड हांव खेळलेले म्हूण सांगता म्हणून महाप्रभू सांगून पेटयता तशी मागीर कोणाक पेटोवचें म्हळ्यार सार्वभौम भट्टाचार्याक सांगता तू हे पळय हे कलियुगांत तू देव देव दोन्ही रुपार आसचे देव एक रुखा रुपारी आणि एक उदका रुपारी ते देखून तू जगन्नाथाक केन्नाय आराधन करका आणि तागेल भाव आसा विद्या वाचस्पती म्हणून ताका सांगता तू हांगा नवद्वीपा वचून गंगे मातेक पूज करका म्हणून सांगता मागीर कसं कोणाला सांगचे म्हणल्यार हांगा राघव पंडित म्हणून श्रीवास ठाकूराले रानपोता कीर्तन करताना ताकाय सांगता पळोवन घेवका म्हणून तू केलेले नैवेद्य पुरा हांव खाता आसा म्हणून सांगता मागीर शिवानंद सेन म्हणून एक प्रत्येकले
प्रती एकल्याक इंडिव्हिज्युअली देव प्रीती करता, मोग करता, पोटोवन धरता आणि सांगता हांव तुमगेलो लोटस म्हणून आश्वासन दिता आणि प्रती एकल्याक एक एक ड्युटी तांकां हे दिता. आणि शिवानंद सेनाला सांगता पळय तुवे तशीची प्रती पंत तांणी नवद्वीपा जणांनी येताना तांकां पुरा व्यवस्था कोरका उदकाचे मागीर दोणयेचे दोणी येवका दोणी रेवका जत्तानी ते नवद्वीपा तुकून हेकाड येताना एक एक गांव जावन येता एक एक गांवांत एक एक राय आसता केलो पंत ते 2 रायांकय जाय नासता तेन्ना जीश मारचे सादेत आस मागीर न्हंय आसता न्हंय दांटून येवका बोटा वेवस्था कोरका तांकां पुरा खाणा वेवस्थीत कोरका सक्कड तू पळोवंक घेवका म्हणून शिवानंद सेन म्हण एक भक्त आसा ताका सांगता. तशी तांणी येताना तांगे लोटी एक सूण आसता काय नाही ते सुण्याकय महाप्रभून सांगला म्हणून प्रसाद दिता. तशी ते काणयेंत तसं कसं म्हणल्यार चैतन्य महाप्रभू लिहिलें तू चैतन्य ताकाय उद्धार करता काय त्या सुण्याकय उद्धार करता काय प्रसाद खावन. मागीर वासुदेव दत्त म्हणे कसं बघतो ताकाय पळोवन घेवका तो भारी उदार ताका मेळमेळेल तागेले इन्कम तो काणू भारी उदार जावन म्हाका दितस ताका तागेले कुटुंब कसं म्हणून म्हाकशे पळयना तो ते देखून तागेले दुडवा विशयान तू चिक्की पळोवका ताका सहाय कोरका म्हणून शिवानंद सेनाला सांगता. आणि कितली म्हळ्यार ताई म्हळ्यार वासुदेव दत्त कितलं उदार म्हळ्यार एक पंता महाप्रभूला येऊन सांगता महाप्रभू तू इतले दयाळ नव्हे एक म्हाका एकच एक आश कसं म्हळ्यार हे सगळेची लोकांत कितले जण आस तांगेल पुरे पाप कर्मा फल मेगेल मातेर दवरी हांव भोगता ते कितले कष्ट जाल्यार वाडना जाल्यार तांकां पुरे कर्मा प्युरिफाय करून तांकां पुरा कर्मा फ्री करून तांकां उद्धार कोरका तू म्हणून सांगता ते. त्यांनी ऐकून मस्त रडता काही महाप्रभू आणि सांगता काही तुगेलो इतलो भक्त कोण आस तुगेलो इतलो मन कोण आस कोण तू हे सांगचे तू हे उत्तर सांगचे तू काही आश्चर्य ना इति म्हळ्यार तू साक्षात प्रल्हाद आलाय प्रल्हाद जावन आशिल तू साक्षात प्रल्हाद तू ते देखून प्रल्हादाने शी सांगिले नैमोद्विजय म्हणून सांगून एक श्लोक असं प्रल्हाद स्तुतीन तू तंतुय म्हाका मात्र वरला हांव येना मेगल ओट्ट आशिल पुरा दैत्याक तू उद्धार कोरका म्हणलें आसा तेच तुगेलो हाजीकय मनोभाव तू विंगड कोणेय न्ही म्हणून सांगून मस्त फोटो गट्टी फोटो धरता काय महाप्रभू. ते देखून देवाक कोण दुसरे कितें कष्ट भोगता दुसरे कितें कष्ट हे करता अनुभविसिता तसल जण मस्त खुशी काय ते देखून महाप्रभू ताका पटोवन धरता काय. तदनंतर मुरारी गुप्ता म्हण एक भक्त असता दवाले असोसिएट तो साक्षात हनुमंताला अवतारो ताका महाप्रभू कसं करता म्हळ्यार मुरारी गुप्ताल्या अंगाक चंदन पुरा लायता यो ताका नमूनशी दत्ता तेन्ना दावाल प्रसाद जगन्नाथ प्रसाद पुरा लावन महाप्रभू सांगता तुगेल्या अंगाक हांव चंदनांनी लावन हांव परिशुद्ध जाल्लो म्हणटा तेन्ना ताका नमून तो सांगता म्हाका कसले तुगेले हे ऑर्डर कसले म्हणटाना महाप्रभू सांगता तू रामाल भक्त नव्हे तू रामाल भक्त आणि तू कृष्णाले भक्त जावका म्हणून सांगता. तशी हर दिवस उपास सत्संगा येताना मुरारी गुप्ताल तोंड मात्र शिबावन आसता तेन्ना मुरारी गुप्तालागी महाप्रभू निमगयता इत्त तुगेल तोंड बावन आसा म्हण निमगयता. ताका सांगता मुरारी गुप्त सांगता म्हाका सगळे दीस न्हिदय न्ही महाप्रभू इत म्हळ्यार तू कृष्ण भक्त जा म्हळें नव्हे मेगेल मनान तू राम बेसला काय करू जायना हांव कृष्ण भक्त कोरका जाल्यार हांव मेगेल्या हृदया तुका रामाक काडका सुरेरी मेजमी तेन्ना साध्य ना ते तितले नमुने फिक्स जाला तो आतां हांव खंय ना जाता अशें तुगेलें उत्तर आयकना तिले हांव उद्धार जायना अशें कसं करचें म्हणून कळना रामाकय भायर काडू जायना तुवें तू कृष्ण भक्ती करी म्हणला म्हाका हांव आनी हे जल्मा उद्धार जायना कितकी म्हाका साध्य ना मेगेल मी म्हण पांयार पडून रडता. उडले महाप्रभू ताका काळ पटोवन धरता आनी सांगता
हे दवा इतलं वड बघतो तू साक्षात हनुमंताला होतो हनुमंत जाऊन असेल तो तुक मात्र हे साध्य हृदयातून रामा काणतील काढू जायनतील अवस्थे तू राम भक्तूची तू रामाक हे करी पूजक आराधन करे रामाक आणि कृष्णाक सगळे व्यत्यास ना जाल्यार हे इत्तेक तुका सांगील म्हळ्यार तुगल ते रामा वैरशील निष्ठे ते सगळा कोळका हे लोका कोळका तज्जी कितेर हांव तुके सांगिले म्हूण सांगून ताका पटोवन धरता तद नंतर कोण बा मुरारी गुप्ताल जाले वासुदेव दत्ताल जाले मागीर कुलिना ग्रामाचे असंती दोग जण ತಂಗಲೆ ಸಂಗ್ತಾ ಕುಲಿನ ಗ್ರಾಮ ಜಣಕ್ಕೆ ಒಟ್ಟು ತಂತು ಸತ್ಯರಾಜ್ ಖಾನ್ आणि ರಮಾನಂದ ವಾಸು म्हणून ತಂಗಲೆ ಸಂಗ್ತಾ तुम्ही नवद्वीप वचून अनेक पण येतान पळयले जगन्नाथाला रथयात्रे ताणताना जगन्नाथाक समकटी बंदूक व्यवस्थिना हांगा तुम्ही तुमगेल गांवांतू दोर करताना ते रेशमी दोर लायक रेशमी दोर करून हाडका तुम्ही जगन्नाथाक ते रथयात्रेक हल्लना तशे रथ ताणताना बंदूक तुम्ही येताना सिल्क रोप्स पुरा हाडका रेशमीचे दोर हाडका म्हणून सांगता आणि तुम्ही कितले दयाळू म्हळ्यार भगवंत हांतू कळता तुम्ही कुलिना ग्रामाचे ते तुकून सिल्काचे रेशमीचे दोराचे देखून तुम्ही सगळे परिश्रम करचे देखून म्हाका सगळे गांवतूल प्रीती ते कोण जाती भेद कसले ना म्हाका आणि त्यांचे एक सुणे जावो सुणिताय म्हाका प्रीतीचे म्हणून देव अशी सांगून दाखय तांकां कितली प्रीती करता देव इतले केले पुरा मी आणि अन्य कसं म्हळ्यार त्यांनी वरस येताना 3 वर्स त्यांनी ते कुलिना ग्रामाचे एक प्रश्न निमगे येतात महाप्रभू लगी आम्ही ते चमकल कुडले गांवांतू आमगेल्या घरची काम जाता आमगेल्या वहिवाट जाता कसं करका आम्ही उद्धार जावका जाल्यार म्हणून सांगताना हे गृहस्थाले ड्युटी कसल कर्तव्य कसल हे जल्मूच दगल कडेरचे जल्म करचे कसं दगल कर्तव्य म्हणून सांगताना महाप्रभु एक उत्तर दिता प्रभु कहे वैष्णव सेवा नाम संकीर्तन दुई करो शीघ्र पावे कृष्णेर चरण प्रभु कहे वैष्णव सेवा नाम संकीर्तन वैष्णव सेवनी नाम संकीर्तन दुई करो दोन्ही केला पुरकय कितली चंद ऑर्डर पडला महाप्रभुले दोन्हीची वैष्णव सेव करचे आणि नाम संकीर्तन करचे कंटिन्यूस जिब्बे तुकुनो रांदप करताना जेव्हा कसले करताना दावाले नामस्मरण करचे गोतसले भगवद्गीते नामस्मरण दावाले गीते दवा होगुळसुचे दवान संगीले पूरे संगचे भगवद्गीते आणि भागवत श्लोक ते हे पूरे संगचे आणि वैष्णव सेवा पळेल जनाक सेवा कसली एक कसले जाळ दवरंगनातले प्रति एक वैष्णव भावेर सेव करता म्हणताना हंगा 3 वर्स एक उत्तर दित नवे महाप्रभू तक्का तानी निमगयतांत कसं म्हळ्यार वैष्णवाले परिचय कसले म्हणून निमगयतांत वैष्णवाल परिचय कसले म्हणताना महाप्रभू सांगता सुरवेरची वर्स कोण एक पंथा कृष्णा म्हणता तो वैष्णव म्हणता दोन्ही वर्स तांणी तेचे प्रश्न निमगयतांत वैष्णव म्हळ्यार कोण महाप्रभू म्हणताना दोन्ही पण सांगता कोण सतत जावन दवाले कृष्णाले नाम करता की तो वैष्णव म्हणता तिन्ही वर्स तेच प्रश्न निमगयताना ताका उत्तर दिता कसं म्हळ्यार कोणा पळोवन दावाल नामस्मरण काडका म्हणून दुसरे दिसत की तो वैष्णव म्हळ्यार हंगा भागवता प्रकार प्रभुपादान बरयला कसं म्हळ्यार एकची उत्तर सुरवेरचे वर्स त्यांनी कनिष्ठ अधिकारी दोन्ही वर्स मध्यम अधिकारी तिन्ही वर्स उत्तम अधिकारीला त्यांनी एक हे दिलेले एक्सप्लेनेशन दिलेले म्हणून सांगता तदनंतर श्रीखंड म्हळ्यार गांवांतून मुकुंद सरकार मागीर तांगेल पूत रघुनंदन सरकार नरहरी सरकार आणि पुरा व्हड डिवोटी सव महाप्रभुले
तांनी येऊन पाय पडतांती तांकाय तशीची वत्ताना तांकाय माळ घालता महाप्रभू तांकाय पोटोन धरता आणि सांगता कसं म्हळ्यार रघुनंदन मुकुंद सरकाराल भारी ओढ पूतो जल्लेरी मुकुंद सरकार कसं म्हळ्यार तगेले उद्योग तो वैद्य त्यांना ताका एक पंता एक मुघल रायाक हुशार ना म्हणताना ताका वचून आपयतांती मुघल रायाला आपण वरताना तांका हे करताना ट्रीट करताना ते रायाक शाक जात म्हणून त्यांनी वारी घालत असतांती वारी घालताना ते वारी घालचे आमगेले नविलगरीन तू ताजी फॅनांत वारी घालताना ते नविलगरी पळयलेले कुडले हक्का मुकुंद सरकाराक कृष्णा हुडगास येऊन हा कृष्णा म्हणून सांगून तेंची बो चुकील वरी जाता तेन्ना उगी सकाळाने उद्दा पापूण बो देताना मुघल राय निमगयता इत्ते तुका बो चुकले म्हणताना भक्ती सोन दिना केदनाय भक्ती केदनाय गुट्टू करून दवरका काही रायाला सांगता म्हाका फिट्स आसा एपिलेप्सी आसा ते देखून म्हाका माते गोविल्या म्हणताना राय सांगता काही साध्य ना म्हाका कळ्ळें कसं म्हूण सांगून तुका ते नविलगिरी पळयले कुडले कृष्णा हुडगास आयले नवे तू बारी व्हड कृष्ण भक्त म्हणून हांव आयकला म्हणून मुघल राय सांगता काही तेन्ना ते मुकुंद सरकार एक दीस गांव सोड वताना पुत्ताक सान आसताना तू गोपालाक हे करी म्हणता काही पूज करी म्हण तेन्ना तो सान चेरडून तो गोत्ता तो खादवा नैवेद्य अम्मानाला नैवेद्य दवरताना देव खावचे कळना तू खायना तिला खायना खायना म्हणून एक दीस 2 दीस बेसताना साक्षात देव एदूर येवन ताका हातान तुल्यान खात काय तितलो भक्त तो ते देखून एक पंत चैतन्य महाप्रभून तांगेले निमगोचे असकय कुशाल करून मुकुंद सरकाराले निमगैतके तू आनुकी तू पूतुकी रघुनंदन आनुकी रघुनंदन पूतुकी तू आनु कोण म्हण सांग म्हणून त्यांना मुकुंद सरकार सांगतके महाप्रभू हांव प्रायेरी आणि बयोलॉजिकली तगेले आनसु पुरो जाल्यारी रघुनंदन मिगल पूतनी ताका मिगेले काही चड आध्यात्मिक जावन ज्ञान आस तो मिगेल गुरु तो मिगेल आनु निजावन तरी हांव तगेल पूत म्हणून येता म्हणताना वय म्हणता चैतन्य महाप्रभू कुशालेरी तशी आणि महाप्रभू सांगता काही पळयंती एक मंदिर एक उद्दे आंदोलन चोलका म्हूण जाल्यारी एक दुड्ड जावका फंड जावका मागीर एक डीटी जावका एक टेम्पल जावका टेम्पल वर्ष डीटी वर्शिप जावका मागीर एक प्रीचर जावका गांवतूल जणाक ते हांग हाडूक ते टेम्पलाक ಒಟ್ಟು कनेक्ट जावन येवचेक ते देखून मुकुंद सरकार तू फंड रेस करका तू जोडका तुगा दुड्ड पुरा टेम्पला घालका रघुनंदन तो भारी चंद पूज करता साक्षात देव येता तागेले दूर ताणे डीटी वर्शिप करका आणि नरहरी सरकार मुकुंद सरकाराल भाव ताणे भायर वचून तो भारी व्हड ज्ञानी ताणे प्रीच करका म्हणून सांगून कसं सकाळ जावका म्हणून सांगून चैतन्य महाप्रभू ते आमकां हे दित काय उपदेश दिता तशीची सुमारस कसं जात म्हळ्यार कडेरी महाप्रभू गदाधर पंडित आणि महाप्रभून गदाधर पंडित म्हळ्यार राधा राणीले अपास एक अवतार काय इत म्हळ्यार कृष्णान महाप्रभूला अवतार घेवन येताना ताका येदे असिस्ट करूक हेल्प करूक कसले विशयांतू हांव जावका न्हय मेगेल भाव घेवन नव्हता येतस म्हळ्यार कितें राधा राणी अपास गदाधर पंडित जावन येता ते देखून ते कृष्ण गोत्तस महाप्रभू गोत्तस तन्यश्चे गदाधर पंडितान यमेश्वर तोಟ म्हण यमेश्वर तोಟ ಅಂತ దాన్ని రప్చే तेई వచ్చును महाप्रभू गदाधर पंडितालोटू केदनाय सत्संग घेता हांगा अनेक एक विषय कसा म्हळ्यार कृष्णदास कविराज गोस्वामी सांगतास चैतन्य महाप्रभून प्रत्येकलेकय
खुशाल करून उलयला काही जोक मारून उलयला काही एक नमने चॅस्टाईज म्हणतात ती निंदी नाही ते एक नमने किडेला बरी उलयला काही सकडा काही जल्लेरी कोण हरिदास ठाकूरजीक मात्र त्यांनी एद्दोळू खुशाल केलेलं ना काही हरिदास ठाकूरजीन कसं सांगल्यारी जायत म्हणजे इति म्हळ्यारी हरिदास ठाकूर साक्षात त्यांनी ब्रह्माला अवतार म्हणतात ती आणि डेली त्यांनी 3 लाख नाम जप डेली 3 लाख नाम जप केल्याशिवाय त्यांनी पोटा केलेलं ना ते देखून ते नामा भलारी नामा पवरारी चैतन्य महाप्रभू कोणा खुशाल केल्यारी हरिदास ठाकूरजी खुशाल केलेला ना काय एद्दोळू आणि कसले विषय ऐकणे म्हणजे हरिदास ठाकूरजी ना हा अशी सांगल्यारी जायत म्हणतशिले की ते नामा भला आणतो आणि कसं म्हणारी आता हांगा सांगेल्या कसाला हरदारी गदाधर पंडिताले ಒಟ್ಟು महाप्रभू सत्संग करते केदना श्रीमद भागवताचे अध्ययन करू वताना ते भागवतांतू कसं जात म्हळ्यारी भागवतांतू राधा राणी ते रास पंचाध्याय पुरा वत्ताना गदाधर पंडित राधा राणी नव्हे पूरे डिस्क्लोज करत काही तो राधा राणी भाव कशी तिक फील जात शिले ते पूरे चैतन्य महाप्रभू रूपारी कृष्ण राधा राणी कशी जात शिले म्हणून सगळं गदाधर पंडिताक कळणतिले गदाधर पंडिताला तोंडा तुकून पूरा मना करून घेऊ तशील काही कथा गेल्या अवतारा उद्देश तेची राधा राणी कशी जात शिले म्हणून मना करून घेवचे त्याची राधा राणीले तिगेल मन कशी कृष्णा वैरी असतशिले ती कसं सुख अनुभविस्तशिली ती कशी राखतशील ते विरहांतू ती गेल ते सुख ते पुरे महाप्रभू म्हळ्यारी साक्षात कृष्ण साक्षात राधा राणीले तोंडातून ऐकून आनंद पावतशील काही ते देखून गदाधर पंडिताक एक गुरु दक्षिण दिवका नव्हे म्हळ्याला की तरी महाप्रभू तांका एक गोपीनाथाले कृष्णाल मूर्ती दित काही तो बेशील कृष्ण कोळल वाजून अशी करून बेशील कृष्ण तो आम्ही ते यमेश्वर तोटा गेल्या वेळारी तोटा गोपीनाथ म्हणतात ती ते चमकल्या वेळारी आम पळयला ते आमका हे पुढला पण चमकल्या वेळारी आमका दोनपारा पूज जावन ते प्रसादूय मेळला बारीची गड्द प्रसादूय मेळला ते मूर्ती गोपीनाथाल मूर्ती गदाधर पंडिता दित काही गदाधर पंडित ते ताका आराधन करता तशीची कसं जात म्हळ्यारी चैतन्य महाप्रभू कडेरी ते मूर्ती भितरीची प्रवेश जावन तांगेले ये ऐहिक लीले तत्कालाक अंगा ये लोकांतू समाप्त करतांती तशीची महाप्रभू साक्षात कृष्ण नव्हे गदाधर पंडित साक्षात राधा राणी कृष्णानं तिला आपण कसं लेक म्हणून सांगून महाप्रभून शरीर त्याग केलेलं ಕೂಡಲೇ ಕೆಲೋ दिसांतूची गदाधर पंडित तांगेले लीले अंती करतांती तशीची आमका चैतन्य महाप्रभूले ये लीले भारी चंद करून आम्ही ऐकलेलंच गौरांग लीले रब्बिलेना जत्तस ತಂಗೆಲ್ ನಂತರ ಸುಮಾರು ಆಚಾರ್ಯ ನರೋತ್ತಮ ದಾಸ ಇಲ್ಲಂತಿ ಚೈತನ್ಯ ಮಹಾಪ್ರಭುನ್ ಜಾವಚೆ ಕೈ ಪುಡೇಚಿ ಮಾಧವೇಂದ್ರ ಪುರಿ ತನ್ನಿ ಹಂಗೆಲ್ಲ ಪೂರ್ವಾಚಾರ್ಯಲ್ ತೈಂತುಕುನು ಗೌರ್ಲಿಲ್ ಸೂರ್ಜಲ್ಲ ಇತ್ ಮಳರಿ ಸಕಳ ಆಕೆ ಗೊತ್ತಶಿಲೆ ಚೈತನ್ಯ ಮಹಾಪ್ರಭು ಹಂಗೆಲ್ ಪರಂಪರೆ ಗೌಡಿಯ ಪರಂಪರೆ ಎತ್ತ म्हणू ಈ ಮಾಧವೇಂದ್ರ ಪುರಿ ಕಡೇರ್ म्हणताना चिक्के इनव्हॅलिड जातांती त्यांना ईश्वरपुरी तंगल सेवक तंगल शिष्य जावन ईश्वरपुरी तंग सेव करता तांनी निद्दल कडेने जावन पुरा तंगले
ये सक्कड मूत पूरा काडची पूरा सेवे संतोषार करची देखून माधवेंद्रपुरी तंका एक वर दिता तुगेले शिष्य जावन साक्षात ते परम पुरुषोत्तम कृष्ण येत तुक शिष्य जावन म्हणून त्या वर दिलेले देखून तांकाय गोतशील गौरांग लिहिला आणि मुखार जात म्हणून पुढे सूर जाला 1000 वर्षा पुढे तुकून मागीर 5 वर्ष म्हणताना हांनी चैतन्य महाप्रभू येतात ती तदनंतर मुखारसून आमगेले शिला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर जगन्नाथ दास गोस्वामी गौर किशोर दास गोस्वामी भक्ती विनोद ठाकूर जी मागीर तंगेल पूतू शिला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर जी मागीर आमगेले शिला प्रभुपाद मागीर आमगेल गुरु महाराज अशी गौरलीला वतस जातस ताका एक एंड म्हणना आम्ही ताजी भाग जाल्ले ती जाल्लेली नाही आम्ही कसलेय चांग काम केलेलं ना जाल्यारी कृष्णाना आमगेल वेरी कृप केला चैतन्य महाप्रभून आमगेल वेरी कृप करून आमका तागेल ते परंपरेंतू तागेले गौडीय परंपरेंतू तांडून आमका घालून आमगेल करंत कसं की नांचयतस आणि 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 जणाक ये कृष्ण भक्ती वाडची तशी आमगेल मुखांतर कोर दवा तो म्हणून हांव मागून घेवन आजी कोणाकय मेगेले ये 2 उत्तर ऐकून कृष्णा वैरी चैतन्य महाप्रभू वैरी प्रीती उठयला म्हणजे ते मेगेल गुरु महाराजाले मेगेल वैरी कृप म्हणले कोण अन्यथा कसलेही दोष दिसला म्हणजे अपराध सहस्राणी क्रियंते हर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तमा म्हणून सांगून हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे वैष्णव प्रणाम दितसाम वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्ण चैतन्य महाप्रभु की जय जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया की जय जगन्नाथपुरी जगन्नाथपुरी तिथली भक्ता ತಂಗೆಲೆ विशेषण दाखवून आम्ही कृष्ण भावनामृत अंतू केदनाय सांगू असं कसं म्हणल्यारी चैतन्य चरितामृत विषय कुचक PhD केलेलं वरी तंतुले एककाची कॅरेक्टर साक हाणू चैतन्य महाप्रभुला तर ತಂಗೆला तुकून एकक पाठ आमक सांगून दिलेलं जननी माताजी का धन्यवाद नमस्कार आणि इतली लायक जाऊन आमका टोटल जनक पूरा स्टक जाऊन असेल तर सर तिथली रुचिरी मथुर जाऊन गोडवा जाऊन सांगून दिलेलं का अनिके ये लेक्चर वापास ऐकू का म्हणून रेकमेंड करता असं पुरा जनाक तिथली सरळ जाऊन आमक म्हणून भारी कष्ट असं एका व्यक्ती तंतु वासुदेव दत्त जवो मुरारी गुप्त जवो रामाल भक्त जवो वासुदेव दत्त प्रल्हाद महाराजाल रूपार येऊन ತಂಗೆला कसं संगीले चैतन्य महाप्रभून कसं विशेष संगीले देवाला नाव काढचे म्हणाला वैष्णव सेवा म्हणाल संगील असं ते 3 पण त्यात नाही तर संगील असं म्हणाला आमक मुख्य जाऊन उद्देश जनन्याकन सांगून दिलेलं असं काण्या मुखांतर लील्या मुखांतर तिन्ही पण उत्तम अधिकारी कनिष्ठ अधिकारी मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी कितली चंद कोण चैतन्य महाप्रभून सांगून दिलेलं आहे 3 वर्ष अंतु त्यांनी निमगेला लिहिते सुरवेरतन कसं सांगितलं 2 वर्षातन कसं सांगितलं 3 वर्षातन कसं सांगितलं आमक सांगून दिलेलं असतं कोणाकही अजी बघेन कसले प्रश्न म्हणजे निमगो येतं हँड रेस कोर्स की ना म्हणजे माइक ओपन करून तुमचं निमगो यायचं डायरेक्टली हरे कृष्ण प्रभुजी जननी माताजी ना भारी चंदकोन सांगले थोडे समय रे जाल्यार म्हाका एक इन्सिडेंट सांगता म्हण दिसता असं ते हांव सांगता जननी माता सांगिल्लें चैतन्य महाप्रभू अपात्र कुपात्र सपात्र कचनेपणाचे तांकां करून दिलेली म्हणाले त्यांनी एक पण चैतन्य महाप्रभू गंगा न्हंय पळोवन यमुना नदी म्हणून उडकी मारता यमुना उडकी मारता मागीर दिसयना तेन्ना एक झळकी धरताला नेट्टान तूं शिरकून येता ताका तेन्ना ते झळकी धरतलो ते चैतन्य महाप्रभू पळयता
तो पळयलोची सोन हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणता म्हळ्यार खाली ते नेट तो चैतन्य महाप्रभू धरलेलो ताणे जाल्यार खाली ताका पळय सताची ताका चैतन्य महाप्रभू करून मेळ्ळी ते म्हाका सांगता म्हण दिसलें म्हळ्यार तस्सल चैतन्य महाप्रभू करुणामय खाली झळकी धरतल्या खाली पळय सतत ताका हरिभक्ती मेळ्ळी म्हणून अनेक इन्सिडेंट उडगा आसा जननी माताजीन सांगिल्लें ते रायाल पुताक आलिंगन केलें सता ते रायाक तेची फिलिंग आयले म्हणून दक्षिण भारत यात्रेक चैतन्य महाप्रभू वतना प्रत्येकाक हरी नाम सांगता तो मागीर तांगेल गांवां वचून गेले तेज प्रभावारी ताका तेजी शक्ती मेळटा कोणा सांगता पळय चैतन्य महाप्रभू अशें शिकता आनी सांगून तुमी हरी नाम प्रचार करता म्हणून तो तागेल गांव वचून प्रचार करता तीची शक्ती तांकांय मेळटा तसलो म्हणजे चैतन्य महाप्रभू करुणा हांव हेची एक म्हाका सांगता म्हण दिसलें हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी तुम्ही सगळे म्हाका गोत्त आसा आमी मध्यान सत्संग करता आशिल्ले ती तुम्ही मस्त काणी सांगून दिला म्हाका चैतन्य चरितामृता तुकून आणि तुम्ही सगळे एक्झाम बरयल्या जाणा चैतन्य चरितामृताचे आम्ही कसले नाही जाल्यार भारी खुशाल म्हाका ह्या काणी ऐकून काणी तुमगेल्या जाणा तुका हांव पयर दनपार आयकला हरे कृष्ण भारी चंद हरे कृष्ण आणि कोणाक कसले प्रश्न आसाचे एक प्रश्न आशिल्लो जननी माताजी एक कसं निमगेल म्हणल्यार भोग आणि प्रसाद आशिल्लो फरक कसो जाल्या म्हणून भोग कसो जाल्या आणि प्रसादम कसो जाल्या म्हणून हांव क्वेश्चन रिपीट करता आसा क्वेश्चन कसो जाल्या म्हणल्यार भोग म्हणल्यार वस्तू कसो जाल्या आणि भोगा आणि प्रसादम म्हणाल कसं जाल्या मुरलीधर चरण प्रभू कसले आयडिया आसवे म्हाका एक म्हण दिसता हांव मना करून घेतली कशें म्हणल्यार भोग म्हणल्यार देवाक अर्पण करचे फुडें देवाक दवरचे भोग म्हणटाची देवान ते सेव करून घेतील नंतर आशिल्ल्या प्रसादम म्हणटा तेणी माताची करेक्ट करूं येता भोग म्हळ्यार देवाक दिवचे आमी दिवचे व्हरचे भोग ते देवान स्वीकार करून आमकां मागशी मेळचे प्रसाद प्रसाद ओके विंगड कोणाक कसले प्रश्न आसवे कमेंटचे प्रश्न नैवेद्य इज भोग कोणाक कसले ना म्हणजेलेरी आयचे सेशन आमकां हांगा कंप्लीट करूं येता एकादशी तेच मेळया 20 तारीखेक कीर्तन्स आनी भजन्स बघेंतू आनी मुखारसून श्रावण म्हयन्याक रजिस्टर करयाची भगवद्गीता सेशन आसा त्यानंतर भगवद्गीता पारायण आसा आनी त्यानंतर स्पेशल स्पीकर्स आसाची त्या वेळार त्यांची श्रावण महिना कोंकणी जीएसबी तांकां सारस्वत ब्राह्मण तांकां मुख्य जेवण आशिल्लें एक म्हयनो ते होल म्हयनो आमी देवाल बघेंतू कृष्णाल बघेंत कसं म्हणून मना करून घेवया तांतू जल तितले बुड्डू पळोवया आमी मायाला तुकून दूर रबया कृष्णराज कृष्णदास म्हळ्यार जनन्याकान सांगिल्लें आसा की काणयेंत चैतन्य महाप्रभून सांगताना एक भक्ताक दूर दवर नज्ज कशी पुणी कोरनु अप्पोनु उपास कृष्णा बघेंतू सेव देव का म्हणून तांगेला अन्नान सांगिल्लें गोविंद रामदास प्रभुजीन सांगून दिलेलें तेची आदेश म्हळ्यार आसा ते आमकां मुखारसून व्हरया सगळ्याले परमिशनस म्हणजेलेरी आयचे सेशन कंप्लीट करता आसाची
वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। शिला प्रभुपाद की जय। जननी माताजी परमिशन सगळ्याले परमिशन म्हणजे आयचे सेशन वाइंड अप करता।